संगे संगे तीतुल पे मेन पे हाँ हापे कटी से पढ़ा आरे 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 हिजू में से छामडा लतार से इनपर कया मे आरे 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 बारु बुटे ते इनपर छामडा लतार बारु बुटे ते अच्छा हो ठीक है बारु बुटे तो चिरो करा चला हां हां ठीक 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 इन बुझेगा तो सुन कुमुर व्यस्त तो चे इन बुझे आपे कि हैं अच्छा नवा सेरेन तो नोका हकना हैं चले का कडा की होरे नवा सेरेन तो जते बे राम मर्दी सेरेन की आए ओल के ना मुझे तो अली मिटा बापला वाली चला लेते हैं बापला बापला वाला हुई खाना हो जाओ हां हो गया हो बस शाबाश शाबाश ठीक एका बापला वाली चला लेते हैं बापला वाला मा नेतार मा अब सांतार को छामडा बबे ना ना माने हाते के एका छामडा लाता रे बडो झड़ली रोडो जेता है एका बडो झड़ली रोडो जाय इने तक रे इने सुर रे मेटा आपे लेका मेटा जुवन कुड़ा करी किन ताहे केना हैला ताले सुर रे उनी हो चांस से मरा जाता है एखान चांस मरा मरा तो उनी दो मोबाइल नंबर ना कि नेफे में केना हैला स्टोरी ना चले का केना चले का नवा सेरी ना ओड़को केना ना स्टोरी ना हां तापर मोबाइल नंबर किन एफएम मकाना एफएम एन पर उनकिन कोड़ा दुना किन हाते हाते है ना हैला तापर व्हाट्सएप ते ना किन चैटिंग है हैला व्हाट्सएप जो हां व्हाट्सएप एंड एकन कुड़ी ना मिताय कना व्हाट्सएप ते मिताय कना हिजु में छामडा लतार ते हां छामडा लतार ते छामडा लतार बडो झंडी जुदो बांगे हदो हदो हले तो ना गेले बड़ी दिन होय ना बकिन माने सनाइट किना सनाइट किना चेत सनाइट सनाइट किना अरे आपे कोआ गिद्रम एटा कथा के आपे बुझे दो माने कथा सनाइट किना छामडा लतार दू कथे कथा सनाइट किना हला इनखान मेता है किना हिजु में से छामडा लतार से इनखान उनी कोआ में ने हां मैंने आज छामडा लतार तो आलम बिजो अड़ी होल मेना को मेता है किना बरु बुटे तलांग चला हला बारो बुटे तीन हवा है ना सर्दी शीतुंग रे इनखान बारो बुटे तीन दो हवा है ना हेला बारो बुटे तो चेक करवा है ना केचा बारो जो ओ हो गलो दो भाई बुझे दा है ना या बारो बुटे न्यापाम बखरा हेला अड़ी दिन हुए ना माने बकिन न्यापाम बकिन ना अड़ी सक्त सनाइट किना सनाइट किना अरे कथा सनाइट किना न्यापाम सनाइट किना तो कोड़ा गिदर मा एटा गया बुझे दे देखा बारो बुटे तो हवा है ना हेला एनखान बारो बुटे ते ना किन चला करना नेल कर को कन बारो बुटे रे बारो होल को जजम कन बारो होल को जजम कन एनखान मेता है कना इने परे उनी इने परे नेल कर को कन बारो बुटे रे सांगे हो मिना को बारो को मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो ओ आपे मन ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है जजम कन बारो के चा कते को जमा हला एनखान ओडे को नेल कर को ओडे अड़ी होल मेना को सांगे होल मेना को एनखान किन मेन के बांगा गाड़ा आड़ेला चला गाड़ा आड़े तो ओडे पूरा न्यापाम कि न्यापाम परे जे ओडे गाड़ा आड़े किन चलावा कना बकिन चला कना बकिन न्यापाम का ओना देखे वो राम मंडी ले जा रहा बुझे ना पतो ना सही बुझे ना पतो यार तो बुझे होते हां बुझे तो आर ओका करे आर ओका करे बुझे ना पे तो ठीक यार आर ओका श्री माले पे अच्छा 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 चीर सीनी बस पढ़ा एह खाली पढ़ा में
बगी में से हां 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 ठीक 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 नुआ दे हुई ना बगी में से संगत बगी में बाद लता लवा बिली जम दे बगी में बगी में से संगत नुआ श्री नो का करा उनी कुड़ी कोड़ा और कुड़ी दुपि संगत दे आके ठीक है अच्छा संगत दे आके कुड़ी ओड़ा दे हुई ना बांध लता रे মানে বাঁধ সুর কুড়ি ওড়া দো আর না বাঁধ সুর মেটা বাঁধ লাটা মেটা মেনা মেটা লাটা মেটা মেনা বাঁধ মানে তো বন্ধ না আপে তো বাঁধ মানে চেয়ে চেনাবে বুঝে কেন বাঁধ মানে না বন্ধ মেটা বন্ধ সুর মেটা লাটা মেনা ওনা লাটারে তো মেটা লোয়া দারে মেনা ওনা লোয়া দারে তো আর এটার তো বলো এনে ওড়া লাটা জায়গারে গনা তো থাকে না হেলা থগল ওনা মেটা মেনা আর না সেরেই ওলা কাই ইন্দু চিন বেনাই আছে চেন হ্যাঁ ফকির ওনা বাঁধ লাটারে লাটার মিটা লোহা দারে দম মেনা হেলা আচ্ছা অন্ডে দো নুই সাঙ্গাত কুড়ি দো চিরে চিকায় ওনা লাটারে চালাও কাতে লোহা বিলি জমায় লোহা বিলি একনা লোহা বিলি জমা একলা চয় জমা কার সাঙ্গাত করা সাহান চয় জমা কার উনি তো দিন ধারায় জমা হেলা এনখান নডে উনি মেনে আয় মেতায় কেনায় যেহেতু আজ প্রায় উড়ি ধাগ ধরা আকা দেয় যে জমকো সে এনখা মেতায় কেনা বগি মেসে সাঙ্গাত বগি বে বাঁধ লাতার লোয়া বিলি জমদ বগি ওনা দেখুন এখন উনি কুড়ি মেনে আয় কুড়ি কেনা বুহি সেরেন দানা এখন উনি কুড়ি মেনে আয় হ্যাঁ এমা মালাং সাঙ্গাত এমা মালাং হতর বকা টুমং দাকা এমা মালাং হেলা উনি কুড়ি হ বাই কমা হেলা মেতায় কেনাই এমা মানাই সাঙ্গাত নুই মেতায় কেনা বগি মে নুই মেতায় কেনা এমা মাই মেতায় কেনা হতর বকা হতর বকা পহিল যে হতর নেতার নেতা আপনি গিদ্রা কো বাপে নেলা কা হেলা পহিল বা টুমং টুমং মেটা তাহে কো আর হতর মেটা হতর না বকা কো বেনা কা নকা ধরা তাহে কো হেলা ওনাতে লু কাতে ডাকা এমা পুরা মনা জমা কার খান পুরা হড়মো কোতাম পুরা রেয়ার থাকেনা আর মনে কো পুরা ঠিকঠাক থাকেনা টুমং দেখা আর ইয়েপরে কড়া হ্যাঁ মানে মনে মনতে তো আমি সিবিল আচ্ছা এখন এখন ভিতরে না সিবিল সবাই মেনা ওনা কথা তো মাদুকি নকা আর নোয়া সেরিন তো নিকে গিয়া হেলা আর ওনা সেরিন আনকা বুঝে লেখা চেনু বচুয়া না কিন্তু তো আপে বুঝে দেয় আর আর ওকা সেরিন লেবে আর টাইম কোটি শর্ট গিয়া লগ লগ অন্ধরা লেবে আম আম চে ওকা সেরিন আর ওকা সেরিন ওকা সেরিন হয় হয় ওকা ওকা সেরিন ওকা না অনড় লগ দা না না আচ্ছা আচ্ছা হো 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 ঠিক আছে শর্টকাট ধার দেখনি বুঝাই পেক না হ্যাঁ হালতে তো আপে না বুঝাই দিগো তবে হ্যাঁ হ্যাঁ না রাজি সিঙ্গানা ফক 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 পাওয়ার কিলো ইন্ডি চলে যায় আপে দুলকি বই হবে আচ্ছা আচ্ছা এটা সর কুড়ি মানে বৈহর সেনা গিয়া আড়ে ধপট গিয়া আচ্ছা বই বইতে নেল নেলতে দাদা গড়ি দা লাগান নোয়া তো আচ্ছা নোয়া দো হই না নোকা উনি কড়া দো হই না কড়া আর কুড়ি কিন মেপেন কেনা কিন কথা কেনা কিন কড়া দো পুরা পাওয়ার টিলার ড্রাইভার কেনা হ্যালা পাওয়ার টিলার ড্রাইভার কেনা নুই কুড়িয়া বদ মেটা মানা মারা কো বদ মেনা মানা বদ দো পুরা দুলকি গিয়া আর আরে কো ধপট গিয়া হ্যালা সে ধপট মানে ধপট মানে দাচে ধপট মানে তো উড় কেটে আড়ে কেনা নাওয়া আড়ে কেটে আড়ে কেনা হ্যালা এনখান উনি আচুই কেনা নাই আচুই কেনা মেতাই কেনা ইয়া বার ইয়া বদ জো দুলকি বদ পেনা অনে আম সি মে চেলেকাম সি ও না হ্যাঁ মেতাই কেনা হ্যালা মেতাই কেনা ও নুই কড়া না ফার্স্ট মে না ফক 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 পাওয়ার টেলর ইন দিন চলে উনি কড়া মে না মানে ফক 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 ইন দা পাওয়ার টেলর গড়ি চলে আমি তাই কেনা হ্যাঁ হ্যাঁ আপে দলকি বহির রে আর ওখানে এবং আপে দলকি বহির গিয়ে চলে ফক ফক লাগাই উনি তো না দলকি বহির রে চলে হ্যাঁ আর চেলেকা চলে আমাছে চেলেকা চলে আমাছে ফক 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 চলে উনি তো পাওয়ার টেলর ড্রাইভার কেনা ড্রাইভার হ হেলাছে কোড়া গে করব না হেভি ড্রাইভার আড়ে করে চেন হবাই মানা হ্যাঁ যত সমানি দি যত সমানি পাওয়ার টেলর ড্রাইভার কেনা এন এখন উনি কুড়ি উনি কড়া ড্রাইভ মানে যে ড্রাইভিং এর কাছে লাগা নিয়ে কাছে কুড়ি দিন বতর কেনা হেলা পাঁচে পাল্টি মানায় হ্যাঁ আর আড়ে করে রসবুড়ি মানা এখন কুড়ি মেতায় কেনায়
बहर सेना गया हला आड़े धपट गया बै बैते नेल नेलते दादा गाड़ी तो लगा बुझे से नुई चोर का फक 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 लगाए हाँ गाड़ी नुआ गाड़ी नेलते नुई तो बतर बतर एनखान मताये बहर सेना गया आड़े हो धपट गया पाछे पाल को रूपन एमाना रचद एमाना एनखान नाहल पाल बै लगा अद रूपुद रपुर खान डिस्टर्ब कमी बी टाइम टेकिंग डिस्टर्ब में अभी कल तहे को चे हाँ एनखान मताये बै बैते हाँ बै बैते नेल नेलते गाड़ी तो लगाए में हला नेल नेलते आड़े को नेल बड़ा लगाया हला आड़े को धपट गया से हाँ आरो नुई कोड़ा आरो मेना मु पूरा डेरिंग रे मेना ड्राइवर होर दो मेरा कन फक फक ओना को जतो लगा पारम बुझा समान इदे फक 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 इन दो पावर ट्रेलर नि लगा हैला एंड देखन मेन के आए दाक ये मेन के कोड़ा मेन के दाका होतु आलम दाका होतु आलम बाथा रेंगे तेगम बुझु कोई आलम बाथा कुआ आलम बाखान इनका डेंगू तेम हड़ाम कथा हाँ कथा तो कुड़ी मताये कड़ा ना मन चो एन कड़ा बुझेना चुदे सीरी